नहीं आए, लेकिन हमर बीच में एक ऐसे छत्तीसगढ़िया माटीवादी कलाकार, जेन लगातार छत्तीसगढ़ के संस्कृति और छत्तीसगढ़ के माटी के गीत लिखत रहिथे और गावत रहिथे, ऐसे हमर सेनानी भाई लगातार हमर साथ जुड़े हुए हैं और आज पूरा रैली में हमर बीच में रहे हुए हैं और नारा भी आज बना के दे भाई हा। ऐसे कलाकार संजय वर्मा जी हमर बीच में उपस्थित हवय, तो भाई ला निवेदन करहूँ, आवय और माटी के दू लाइन अपन शब्द मुखारबिंद से सुनावय। संजय भाई। रुकना। जम्मो हमर छत्तीसगढ़िया समाज के भाई बंधु मन ला जोहार हे। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। एक बात मैं छोटे से कहना चाहत हूँ कि जो छत्तीसगढ़ में जेन आग अभी सुलगत हे, ये आग आज के नो हे। आज छत्तीसगढ़िया मन बोले बर सीखे हन। आज हमन ये अपन बात ला, तकलीफ ला गोहराए हन, लेकिन ये तकलीफ बहुत साल से हे, 60-70 साल से चले आवत हे तकलीफ हा। आज बोले बर सीखे हन। अउ माध्यम बनिस हमर अमित भैया। अरे ओकर जुबान ले हमर दिल के दर्द ह छलके हवय। एकर सेती हमर छत्तीसगढ़िया मन के फर्ज हे कि हमर अमित भैया के संग म रहिबो, साथ देबो। हमर दुख दर्द ल बोलत हे। एकर सेती त मैं संगवारी हो, ई म दू लाइन कहना चाहत हूँ। संग देबो रे भाई मोर माटीवादी ला, संग देबो रे भाई मोर माटीवादी ला, तभे पाबो रे भाई मोर आजादी ला, तभे पाबो रे भाई मोर आजादी ला। जेन बनाही हमर लोग लइका के जिनगानी, ओखरे हाथ सौंपबो जी राज के सियानी। जेन बनाही हमर लोग लइका के जिनगानी, ओखरे हाथ सौंपबो जी राज के सियानी। संग देबो रे भाई मोर माटीवादी ला, तभे पाबो रे भाई मोर आजादी ला। आज छत्तीसगढ़ बने 25 साल हो गए, आज छत्तीसगढ़ बने 25 साल हो गए। हमन अपने भुइयां म परदेसिया कहावत हन, देखत हव नहीं? सब जन हमन ला का बोलत हे कि तुमन हमर कमाई म जियत हव कहत हे। धिक्कार हे जी ऐसे छत्तीसगढ़िया मन ला, जेन इस बात ला सहिबो। हाँ, हमन ला नहीं सहना ये बात ला, अउ हमर दिल के बात ला हमन ला पूरा छत्तीसगढ़िया समाज ला बताना हे। त अमित नहीं ये आग है, छत्तीसगढ़ियों की आवाज है। अमित नहीं ये आग है, छत्तीसगढ़ियों का आवाज है। अमित नहीं ये आग है, छत्तीसगढ़ियों का आवाज है। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़।